जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे अमराज पब्लिक मां सीनियर बी में रहंदो आहियां। मुंहिंजो स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां तव्हांखे बेट ॿुधाईंदमि। हुनजो नालो आहे राजा कहते अम्ब शिलो, राजा कहते अम्ब शिलो, राजा कहते अम्ब शिलो, कपसा संदसि हथ वॾियो, कपसा संदसि हथ वॾियो। चयो अचे त बोलो न हिन मच काई राई। राजा वेठो होट भरियो, चए वज़ीर खे क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तयार, करण अकेलो वियो शिकार। तपण लॻो ते ॾींहुं जॾहिं वणंदी साव में सुनो तॾहिं। ॼणनि जो हुयो हिकु सरकार, ॼणनि जो हुयो हिकु सरकार, जो कसो सो बीमार। रस मिलियुसि त थड़को, चाकू जंहिंजो माण्हू सो, चाकू जंहिंजो माण्हू सो। दवा उन मां ऊंडी ठहंदी, बीमारी पर तुंहिंजी लवंदी, तंहिंजी ॻोल्हा हली वई। राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी। हथ वॾा वरी छॾे विया साखीअ जा हथ। दरिया जोड़ी पिन जेका वरी बिलास आए सा। थैंक यू।